राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, काकी ताइयां नै, बहू बेटियां नै, बेटा पोतां नै, अर जे जे म्हारे यूट्यूब पर देखणियां नै, सब नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। अर भाई, सामण लाग रह्यो सै, कोई कावड़ ल्यावण जा सै, कोई भाई हरिद्वार नहाण जा सै। हाँ। तो एक शिव पार्वती की बात सुणाऊंगी। ये मेरी भाण ये सोमवार का व्रत करें सै तो जीजी, व्रत करें तो कहाणी सुण्या करो, हुकारा भरया करो। हाँ, हैं, कोई ना व्रत करे तो कहाणी सुण के तो अपणा हुकारा तो भर ले। जीजी, एक घर में दो द्योर जेठाणी थी। तो बड्डी जेठाणी ताईं तो सूंप राख्यो सारो चौधर आळो काम जी, दूध घी को और करणो धरणो, अर वा छोटी थी, ऊं ताईं जीजी गोबर कूड़ो और पाणी, डांगर ढोर को करणो। तो फिर वा छोटी थी ना, ऊंके पेट में थो बाळक। अर जीजी वा सोमवार का व्रत करया करती। तो सामण में चार भी आ जा सैं जीजी, पांच भी आ जा सैं, वा सुण्या करती रोज कहाणी। हाँ। तड़कै ए नहा धो के अर अपणी जीजी जल को लोटो लेके, दाणा लेके अर कहाणी सुण के पाछै काम करया करती। तो अपणी जेठाणी नै बोली, जीजी, तू, मैं कहाणी कहूंगी, तू मेरा हुंकारा भर ले। न्यू बोली, ए, मेरे टेम कोनी, तू तो ठाली सै। हैं? मेरे तो कोई सीत आळी आवैगी, कोई दूध आळी आवैगी, कितै मन्नै दूध गलाणू, कितै घी काढणू, जीजी, मेरे बस की बात कोनी। जीजी वा पड़ोसण धोरै गई, बोली, आए जीजी, मैं कहाणी सुण्या करूं अर तू मेरा हुंकारा भर ले तो मैं कहाणी कह ल्यूं। न्यू बोली, ए, म्हारै के काम कोनी, तेरै घर नै ठाली रही, उन धोरै सुण ले। बोली, वा तो नाटगी। तो न्यू बोली, म्हारै घर नै काम सै, मैं कोनी सुणूं। जीजी उन सोची, बोली, मत सुणो भाई, मेरा पेट आळो बाळक सै, हुंकारा भर लेगा। वो सुण लेगा। हाँ। तो वा तो जीजी अपणा नहा धो के, जल को लोटो लेके, दाणा हाथ में लेके, कहाणी कहवै अर पेट में बाळक हुंकारा भरै। न्यू करती करती जीजी 9 महीना पाछै उसकै छोरी होगी। छोरी वा इसी भागवान होई, अक इसी गुणवंती होई, अक जीजी वा छोरी होई नै, तो एक बार तो होवैगो जी, बाळक रोवैगो। हाँ। वो दाई नै पूछ पाछ के नै फिर ढक्की सुआ दी। ढक्की सुआ के फिर वा दाई नै उसको मुंह उघाड़्यो तो उसका माथा में सोना की टिक्की। सोना की टिक्की, तो दाई नै लालच आ गयो। हाँ। वा टिक्की तार के तो पल्लै बांध ली। हाँ। Our new बोली, यो माँ पर भार सै, इस छोरी नै कोई नहीं देखेगो। इसनै मैं तो नुहाऊंगी अर मैं देखूंगी। अर मैं या का पोतड़ा धो के जाऊंगी अर मैं ऊपर को दूध प्याऊंगी। जब माँ दूध प्या देगी ना इसनै, तो के तो या छोरी मर जाएगी, के माँ मरेगी। जीजी, दो तीन चार दिन हो गया, दाई तो आवै अर टिक्की नै तार ले जा, नुहा जा, पोतड़ा धो जा। हाँ। एक दिन वो दाई कै आ गयो कोई मेहमान, अर तो वा आण ना पाई, वार होगी। उन सोची, अक या पेट में 9 महीना राखी, अर या तो शिव जी पार्वती की भगतणी, हुंकारा भरै, अर भाई मरूंगी तो मर जांगी, या पेट में थी जब मैं ना मरी, तो मन्नै जन्म दियो सै, मैं तो मेरी छोरी नै देखूंगी। अर भाई छाती में दूध उतर आयो, बोली मेरै बुखार चढ़ै, अर मैं तो दूध भी प्याऊंगी अर अपणी बेटी नै देखूंगी। उन्नै जीजी वा उघाड़ के देखी तो उसका माथा में सोना की टिक्की, उन्नै जीजी वा टिक्की तार ली, अर वा छोरी नुहा धुआ दी जीजी, पोतड़ा धो दिया, अर बोली, ए मन्नै के जाण, या दाई मतलब इस बेईमाना में आवै थी। तो जीजी पाछै वा आई, थोड़ी सी देर पाछै दाई, उन उघाड़ के देखी तो माथा में टिक्की कोनी। हाँ, दाई कै तो लागी आग। बोली, या छोरी किसनै उघाड़ी सै? बोली, मन्नै उघाड़ी सै, मन्नै नुहाई। बोली, तू मरेगी। तो या तो छोरी बहुत उसी सै, अक तेरे पर दोष लागेगा। बोली, मरूंगी न तो मर जांगी। हाँ। मेरी बेटी, मन्नै 9 महीना पेट में राखी, जब ना मरी तो मैं क्यूकर मरूंगी? हाँ। बोली, अच्छा। तो दाई नै जेठाणी आगै भी बता दी, सासू आगै भी बता दी। हाँ। तो सासू तो कह मैं नुहा दूं, हाँ। जेठाणी कह मैं नुहा दूं। बोली, ना, मैं तो अपणी आप नुहा दूंगी। हाँ। नुहावै धुआवै जीजी, रोज अपणे तड़कै उठै, मुंह उघाड़ै छोरी को, उठै जब बस नहीं गिनती। ऊंको तो जीजी घर भर गयो। हाँ। दो ऊंका छोरा था पहली। हाँ। तो छोटा छोरा नै बेरो पाट गयो, भैया, आंख बांध के तो तेरा या सोना की बिंदी रोज लावै सै। तो माँ बेटा बतला लिया, अक इसनै ब्याहवां कोनी, अर कुंवारी राखांगा। जै इसनै ब्याह द्यांगा, तो ये सोना की टिक्की तो कोई और कोई लेगो, अपणा तो ना आवै। अर जीजी बाप न्यू कहवै, अक देखे, 10-11 साल की छोरी होगी, पहली कन्या नै ब्याहया करता, पाछै धर्म ना होया करतो। बोले, म्हारा हिंदू धर्म में अर छोरी नै कुंवारी घर में ना राख्या करै, म्हारै पाप चढ़ै सै। अर तन 10-11 साल ये सोनू घणो ए, 10-11 साल तन सोनू घणो ए ले लिए। अर ये बात छोरी ने ब्याहवांगा। भाई ठीक सै, जिसकै जाएगी वो ले लेगो। के आंट लागे सै बाप की या मन। तो न्यू बोली ना, को ब्याह उनर जब ब्याहवै सै ना, तो कोई इसो बर देखिए इसको, ना तो उसका माँ बाप हो, और ना उसका काका ताऊ, ना बाण, ना भाई, ना कोई रिश्तेदार। हाँ, तो छोरा ने बोली, और के बेटा, इसने ब्याह द्यांगा, उसकै फिर घर जमाई राख ल्यांगा। हैं, तो वा बिंदी अपने ही रह जाएगी। हाँ, दे लालच। तो लालच करे, बोले, और के ठीक है सै। न्यू बोले, ना, बोले, ठीक सै, मैं इसो ही देख आऊंगी। ओ जीजी चाल पड़्यो, वो सेठ तो, वो पहले तो गरीब थो, पाछो सोनो शानू हो गयो, तो घर आचो बढ़िया तगड़ो काम बन गयो। चाल्यो, चाल्यो जीजी, वो बन में गए, तो बन में एक झोपड़ी घल रही, और वो झोपड़ी में एक छोरो। वो छोरो बैठ्यो, वो जीजी अपना लाकड़ी लुकड़ी काट ल्यावै। वो बचपन में तो, बचपन में होती उसका माँ बाप मर गया। तो अड़ोस पड़ोसियां ने किसे ने दूध दे दियो, किसे ने सीत दे दियो, किसे ने आधी पद्धी रोटी दे दी। वो खा पी के न न्यू गाभरू हो गयो। उन न्यू सोचिया, क्यों किसे का तू भाई मांग मांग खा, अपनो धंधो कर ले, खा लिए। लाकड़ी लुकड़ी काट ल्यावै जीजी, के हम बेच आवा, के मैं तो अपना खा ले, के हम पैसा बच जाए। उन बचा बुचू के अपनी झोपड़ी घाल ली। तो वो गयो तो बोले, भाई बैठ, बोले, आओ बैठो, मुड्डो घालूं, पीड्डो घालूं, बैठ जाओ, चा पानी पियो। बोले, ना मैं चा पानी पीऊँ और ना मैं बैठूं, मैं तो तेरो रिश्तो करण आयो। बोली, मेरो रिश्तो के करोगा? मेरा तो ना कोई रिश्तेदार, ना भाण भाई, ना मेरा कुछ भी कोई ना माँ बाप। न्यू बोले, ना मैं तो तेरा रिश्तो करूँगा। ओ जीजी, वो तो नारियल दिया है और अच्छे सोनू दिया है। क्यों सोनू का तो घणो इकट्ठो हो रहा तो 12 साल को। बोले, देखो, मन्ने ना तो सोनू चांदी चाहिए, मैं के करूँगा, मैं लाकड़ी काटण जाऊँ, कोई चोर ले जागो, इसमें तुम ले जाओ। बोले, ना जीजी, ब्याह को टेम धर दियो। बोले, फलाना दिन तू आ जाइए, नहा धो के लत्ता पहर के बढ़िया। बोले, लत्ता बढ़िया मेरे धोरै कोनी, मैं तो जिसो सूं सोए। बोले, ठीक सै, तो तू इसोए आ जाइए, इसोए आ जाइए, और मैं तेरो ब्याह करूँगो। तो जीजी, वह के ना सै चाल पड़्यो, वो तो चल्यो गयो अपने घर ने। और जीजी वो जाके, और वो छोरो चल्यो गयो अपना जीजी। चल्यो गयो तो ब्याहण चल्यो गयो तो जीजी उसका बाप नाला सिला वो बांस कटवा के ना जीजी फेरा फेरा दे दी। और जी वा माँ बोली, फेरा दे दिया, ब्याह हो गयो। इसको कुंवारपण उतर गयो। और इब इसने घालां को, इसने उरे रखांगा। बोली, घर जमाई रह जा बेटा, तने उरे रखां। बोली, मैं घर जमाई रह के के करूँगो भाई, मेरे गैल घाल दो। न्यू बोले, ना, घर जमाई रखांगा। ओ जीजी रह गयो, रह गयो तो न्यू बोली उसकी माँ, छोरी की माँ, बेटा, इसको तड़के मुंह मैं देखूंगी, तू नहीं देखेगो इसको मुंह पहली, तन बता दी सै। न्यू बोलो, ठीक सै, मैं क्यों देखूंगा? वो भी न्यू सोचे, भाई के मान का सुन होगो। तो माँ बखते जाके जी उसका माथा पर तो वो मुंह गाड़ की, और वह टिक्की तार लिया सोना की, और मुंह ढक के न उल्टी सोगी। तो वो उठ, 4-5 दिन हो गया, बोले, यार, रोज तड़के आवै सै, अर या मुंह उगाड़ के फिर उल्टी चली जा सै। बोले, आज तो मन्ने मुंह देखणो सै, देखी जाए क्यों हो गयो। दूसरे दिन जी जो छोरा ने उसको बखते मुंह उगाड़े तो उसका माथा में सोना टिक्को। उन तो वो टिक्को तार लियो, तार लियो तो गई वा पाछे देखणे, उन्हें टिक्को ना पाया, उनका तो लाग गई आग। छोरा ताई ने बोली, बेटा, इसका तो बेरो पाट गयो, आज इसका तो माथा में टिक्को सोना को लाग गया। तो न्यू बोले, माई के करा? न्यू बोले, करा के? कुंवारपणो गयो उतर, कोई न्यू तो कह कोनी, आज भाई छोरी कुंवारी सै, अर अन मार्या। हाँ, अन नदी में गेर्या। बोले, जीजा चाल घूम फिर के आवांगा, नदी में नहा के आवांगा। न्यू बोले, देख, मन्ने तो नहाणू को आवे, तिरणू ना आवे, मैं डूब जाऊं। न्यू बोले, ना, मैं नुहा ल्याऊंगा तने। ले गयो जीजी, ले गयो तो थोड़ा थोड़ा पानी में तो उसको हाथ पकड़ी रहे हो। और जब पानी को आयो, झाल आछो गहरो नदी को, और उसने तो जीजी धक्को मार की और आ गयो। आ गयो तो जीजी महादेव पार्वती जान लाग रहा नहर के ऊपर अपना सैर करण। और वो एक बार ऊपर नहावे और एक बार नीचे नहावे। पार्वती बोली, महादेव, यो तो देख तेरो भगत सै, वो भी व्रत करया करतो। हैं, और बोले, इसकी बहू सै, वा बरती बासी, इसने देख्या में ना वा कहानी नहीं सुने। हैं, और वा तो पेट में इतनी भगतनी थी। उसने उसने तो कद की भगतनी तेरी, यो तो तन्ने बचाणू पड़े। बोले, पार्वती, क्यूकर बचाऊं? बोले, चाहे क्यूकर ए बचा। बोले, तेरो यो गमछो सै ना, यो कर दे जीजी। उसका नी ऊपर नै हाथ करया तो हाँ, वो कर दे। महादेव ने तो लंबो बधा के उसका मान कर दियो। वो पकड़ के लिकड़्या। बोले, भाई, तन्ने मारूंगा। आ गयो, घर में आ गयो तो बोले, तन्ने कितनी देर लगा दी, कित रह गयो, मैं तो कहाणी सुणूं ही, व्रत खोलूं ही। बोले, मैं नहाण बड़ गयो और फेर लिकड़्या पाछे मन्ने न्यू सोची तू फेर नहा ले। उन फेर भी न्यू नहीं बताई यार, सालो धक्का मारया हो। बोली, अच्छा ठीक सै जीजी, कहाणी सुण ली, व्रत खोल लियो। बोली, यार, यो तो आ गयो। बोली, मामा के बताऊं, मैं तो अच्छी गहरी नदी में गिर के आया। अर मन्ने तो दिख्यो कोनी जब घर में आया था। तो बोले, आज न्यू कह, आके इसने बन में ले जा, बियाबान जंगल में, अर इसकी नाड़ तार के, ऊन तो कोथळी में घाल ल्याइए, इसके शीश ने तो घाल ल्याइए कोथळी में, अर हाथ पा काट के इसकी झुंपड़ी कानी गेर दे। आप कोई खा लेंगा जी जिंदा हो। जीजी उन तो के करो, बोले, चाल जीजा घूम के आवांगा, घूम फिर आवांगा, सैर कर आवांगा। जीजी चल्यो गयो, चल्यो गयो तो बियाबान जंगल में ले जाके जीजी उन झुंपड़ी धोरै जाके अर हाथ अर पा तो न्यारा न्यारा कर दिया। अर जीजी वो तो शीश ने तार के नै अर एक लाल कोथळी में घाल के अर घर ने आए, घर ने आके नै अर बुखारी में धर दी। जीजी फेर महादेव पार्वती जाण लाग रह्या। बोले, महादेव, उत नदी में तो बचा लियो, फेर यो तो फेर ईब क्यूकर बचा, ईब क्यों? बोले, बचाणू पड़े। देवा बेचारी बैठी सै, तेरा व्रत कर राख्या, अर पेट में इतनी भक्ति करण लागी थी, अर यो तो बचाणू पड़े, उसको सुहाग तो तन्ने राखणू पड़े। न्यू बोले, ए भोली पार्वती, मैं क्यूकर बचाऊं? जै शीश तो होए तो मैं जोड़ दूं, शीश ने तो वो ले गया, इब हाथ पा जोड़ के मैं के करूं, शीश तो कोन्या। न्यू बोले, ना, चाल, उनके घर में चालांगा। जीजी पार्वती तो बन गई बीवी, अर महादेव बन गयो भिखारी। हाँ। दोनों चल्या गया घर में। घर में जाके न्यू बोले, भिक्षा घाल माई। तो जीजी भाई, अर वा बिल्ली चक्कर काटती आंडा, बुखारी में शीश धरे, उन तो बेरो पाट तो पार्वती ने तो। तो वा बहू छोरा ब्याह लिया, बहू ने न्यू बोली, जा ए भिक्षा घाल ल्या। बोले, तेरा हाथ की भिक्षा ना ली। छोरो गए तो छोरा का हाथ तो ना ली। अर बाप बेचारो बेटी के बल। तो न्यू बोल्यो, जो घर की मोरधन सै ना, वा मेरा भिक्षा घालै। अर बुखारी में तै गेहूं ल्यावै। अर जै एक भी दाणो नीचे पड़ गयो तो मैं भिक्षा नहीं लूं। महादेव, शिव जी बोल्यो। तो भाई ना मान्या, ना मान्या तो बोली, भिक्षा तन्ने देणी पड़ेगी। जीजी वा बुखारी में तै आंदळो भर के ल्याए ना, इतनी बार में बिल्ली वो कोथळी उठा के जंगल में भाज गई। हाँ। जंगल में भाज गई तो भिक्षा घाल के गई बुखारी कानी तो वा कोथळी ना पाई। न्यू बोली, बेटा, वा तो बिल्ली नहीं थी, वो तो कोई चमत्कार था। अर वा तो शीश ने ठा लेगी, के करां? वा जीजी लेगी उसने शीश ने, भोला अर पार्वती दोनों चल्या गया उस छोरा धोरै। जीजी वो तो अपना तुम्बी तो पाणी की जल की राखै सै धोरै। हाँ, हाँ। वो ना जी जल का छींटा मार के हाथ पा जोड़ दिया, शीश जोड़ दियो। अर वो छोरा जीमतो कर दियो। न्यू ले, ले भाई, नदी में तै बचा दियो, इब बचा दियो, इब तेरी मर्जी, तू के करेगो? तो न्यू बोल्यो, महादेव, इब मैं के करूं? मारे तो मन्ने फेर भी गावे, वो तो लालच मारया तू। मेरे तन्ने एक जतन बताऊंगा। अर तू चल्यो जा, तू नहीं मार में खागो। तू चल्यो जा, तेरी झुंपड़ी का जगह सोना का तो महल खड़े कर देंगे। अर उरे तेरा भाई, बंधु, काका, ताऊ, रिश्तेदार, उरे नगरी बसा देंगे। अर तू जा, अर तू जाके यो उसने दे दी भभूति, गंगा जल दे दी और भभूति। न्यू ले उनका घर में छिड़क दी और सारा सो जाएगा। और उनका बाप पर छिड़की मत। बोले, ठीक सै। जीजी वो छोरो आ गयो, आ गयो तो उन तो सारा पर कर छिड़क दियो, जीजी वो सारा सो गया। और जाके वो छोरी के बाप ते बोल्यो, पिताजी, मैं तो लेण आया सूं अर मैं ले जाऊंगो। और न्यू न्यू मेरे साथी ने या कहाणी, उसने सारी कहाणी बता दी उस ताई। न्यू ले बेटा, ये तो ये सोवैं सैं, और तू न्यू कर, तू रात में लिकड़ ले लेके इसने। जीजी वो बाप ने वा छोरी विदा कर दी उसके साथ, और वो तो चल्यो गयो। अर जी वो तड़के ही उठ्या तो उन्ने तो ना तो छोरी पाई और ना और कुछ पायो। बोल्यो, माँ रे, वो तो भाई जी गयो। न्यू बोल्यो, माँ, मैं तो हाथ पा न्यारा करया, पर शीश न्यारा हो रहा। बोल्यो, शीश ने वा बिल्ली ना थी, वो तो कोई चमत्कार थो, तो शीश ने तो वा बिल्ली खा लेगी। तो जीजी चल्या गया दोनों धणी फिर जीजी जाके सोना का महल में। और जीजी चौगड़ दोनों का माँ बाप भी आ गया, बन गया जीवता, और भाई भाण भी आ गया जीजी, अड़ोस पड़ोस में सारी नगरी बस गई। सब न्यू करें, हे भगवान, जो इसने महादेव पार्वती ने, जो इस छोरी ने जो फल दियो सै ना, इसो मालिक सब ने दो। देख, एक पेट में कन्या भक्ति करण लागी, वा माँ जीजी ल्या के नै कीड़ा की कुंड में गेर दी। धर्मराज के ले गया वो माँ ने कीड़ा के कुंड में, और वा रोवै अर पीटे। वो फिर छोरी को बाप न्यू बोल्यो, जिसी तने करी थी वा तेरे आगे आगी। जिसी करेगी वा भरेगी, या करणी भरणी जीजी, या कहानी थी, किसी लागी।